रूह अफ़ज़ा मां इन में ऐड कंदमि ऐं ज़बरदस्त ख़ुशबू ज़ाइको बि असांजो बहितरीनु आहे। हे अची विया असांजा प्लेटर्स रेडी थी विया। अच्छा, खीर जेको आहे उहो हाणे बॉइल थो थिए। नंढिड़ो फोटो असां उन में ऐड कयोसीं त जीअं ख़ुशबूदार ज़बरदस्त असांजो खीर रेडी थी वञे। हाणे मां इन में ऐड थी कयां रूह अफ़ज़ा। अच्छा, रूह अफ़ज़ा एतिरो ऐड कबो त जीअं रंग त पंहिंजे जॻह ते त उहो असांखे आणो आहे ऐं जेका मिठास आहे उहा बि असांजी पूरी थी वञे। हुनखे मिक्स था कयूं। खीर गरम थी वियो। नंढिड़ो फोटो उन में ऐड कयोसीं ऐं उन में असां शामिलु कयोसीं रूह अफ़ज़ा। थोरो अञा ऐड थी कयां ऐं इहो जेको गरम गरम असांजो खीर आहे इहो पोर कंदासीं ब्रेड जे स्लाइसनि ते। चलो जी, थोड़ी बाहि बि असां पंहिंजी तेज़ कयूं सुठे तरीक़े सां गरम थी वञे। पोइ कोई बि तव्हां अहिड़ो स्पून खणो जंहिंसां तव्हां ब्रेड जे स्लाइसनि ते इहो खीर पोर करे सघो। चम्मच जी मदद सां असां इनखे सुठे तरीक़े सां जेतिरा बि असांजा स्लाइसिस आहिनि इन्हनि ते असां इनखे पोर कंदासीं। ॿीहर सुठे तरीक़े सां गरम थो थिए। शाही टुकड़ा असां तयारु पिया कयूं ऐं असांजा उहे ॾिसण वारा घर भाती जीअं असांखे हींअर जॉइन कयो आहे हिननि खे हिते था रखूं। चलो जी, शाही टुकड़ा ठाहिण जे लाइ तव्हांखे खपनि ब्रेड जा स्लाइसिस। ब्रेड जे स्लाइसनि खे तव्हां फ्राई कंदव तलो बनास्पति गिह में। डीप फ्राई कंदव, शैलो फ्राई न कंदव। जीअं तव्हां पंहिंजा पकोड़ा वग़ैरह ठाहींदा आहियो बिल्कुलु इन तरीक़े सां। इन खां बाद में हिकिड़ो खीर ठाहींदासीं ऐं खीर में तव्हांखे छा करिणो आहे, हिकिड़ो नंढिड़ो फोटो ऐं उनखे बॉइल करण जे लाइ रखो। न त असां ज़र्दे जो रंग विझंदा आहियूं, खंडु विझंदा आहियूं, पर असांखे ज़रूरत न आहे छो त रूह अफ़ज़ा असां सां गॾु आहे ऐं मां इन में ऐड कंदमि रूह अफ़ज़ा। उन सां रंग बि तमामु सुठो अची वियो आहे, मिठास तमामु बहितरीनु अची वई आहे। थोरो टाइम ॾिजो त जेके असांजा ब्रेड जा स्लाइसिस आहिनि उहे सुठे तरीक़े सां खीर खे मां हिन प्यालीअ में थी कढां त जीअं मुंहिंजे लाइ पोर करणु आसानु थी वञे। हीअ आहे असां वटि हिकिड़ी प्यालीअ में कढी था वठूं। अच्छा, ख़्यालु कजो त अहिड़े प्याले में प्लेटर में अरेंज कयो जंहिंजा साइड्स सिक्योर कनि तव्हांजे खीर खे। थोड़ी देर जे लाइ रूम टेम्परेचर ते तव्हां हिननि खे छॾे ॾियो। चलो जी, जेतिरो बि हे खीर आहे इहो सोक थी वेंदो। तमामु बहितरीनु तयारु थींदा आहिनि। ट्राई तव्हां ज़रूरु कजो। ईद ते ठाहियो, इफ़्तार में ठाहियो। इफ़्तार पार्टियूं थींदियूं आहिनि रमज़ान में, उन में तव्हां इनखे तयारु करे सघो था। तमामु ज़बरदस्त थींदो आहे। अच्छा, हाणे इन्हनि खे गार्निश कंदासीं। चांदीअ जा वर्क ॾाढा ईज़ीली मार्केट में अवेलेबल हूंदा आहिनि, उन्हनि सां तव्हां इनखे गार्निश करे सघो था। ॾाढा डेलिकेट हूंदा आहिनि। इहो मां हिकिड़ो पेपर थी खणां ऐं इन जे मथां ऐड था कयूं। चलो जी, जेतिरियूं बि असांजूं देसी रेसिपीज़ आहिनि, देसी मिठा आहिनि, खीर थी वई या फिरणी थी वई, उन्हनि जे मथां हे तमामु सुठो लॻंदो आहे। इहो तव्हां हिन ते ऐड कयो। थोरो थोरो असां ॿिन्हिनि ते चिपकाए छॾींदासीं। हेॾे अची वियो ऐं कुझु हिन तरफ़। अच्छा, पेपर खे लॻाइजो छो त अक्सर हथनि ते बि लॻी वेंदो आहे। चलो जी, ऐं
थोड़ो हिन तरफ़। हे थी वियो असांजो तयारु। उमेद आहे त अॼु जी रेसिपी तव्हांखे सुठी लॻंदी हूंदी। ज़रूरु ट्राई कजो। तमामु जल्दी क्विक झटपट तयारु थी वेंदा आहिनि